रुपया में तेरे दोनों बेटा का हक भी तो है। कौन सा हक है? कौन सी हक की बात करै है? हक उसका होया करै जो बेटे माँ बाप की सेवा करें, ठीक है? इब सब किमे तेरे बाप के नाम सै, इब तो म्हारी बात सै, हम देवां के ना देवां। तो ठीक सै माँ, बाबू का नाम हो तो बाबू तै बात करके देख लेंगे। थारे तै मैं बात करके देखूं, बाबू तै उनका बेटा कर लेगा बात। अर रही बात तिगने धोण की, तो माँ जरूरी कोनी हर एक बहू सासू के तिगने धो के मन चढ़्या करे, ठीक है? सासू तो काम तो करेगी। ट्रेली उठलाण ले रहे हैं के? मैं नू कहूँ, तेरे पोयोड़ी रोटी पसंद आवै ना, धोयोड़े लत्ते पसंद आवै ना, मार्योड़ा पोचा पसंद आता ना, तो के कर द्यूं थारा? जब थमने किमे आंदा ए कोनी रास में। हाँ, तन्ने तो मौका मिल रहा है ना ये बात कहने का। अब तेरे न्यू पसंद ना आता, करके दिखाओगी तो सब किमे पसंद आओगा। बस माँ रहने दे, आई थी ना जिद खूब करया था, पर नार कुचार काढण की आदत कोनी ना। थम करया के करो? मैं रोटी पो द्यूं तो जली फूकी, कदे खुद के टिकड़ देखे, कुत्ते भी कोन खावैं, इतनी कौड़ी रोटी पो थम। हाँ तो अपने तै ही पोऊं ना। हाँ तो फिर म्हारी ए नार क्यों काढ्या करो? क्या मना काढ दिया? सेवा करै है तू, हैं? कुत्ते की तरियां थाली में रोटी घाल के दे जावे, कदे ढंग तै इज्जत आबरू जाणै तू, कदे न्यू 56 भोग कदे बार त्योहार नै पायां कानी हाथ लाणा जाणै है। हरामजादी, रपिये मांगण आगी। इसे बोली की वजह तै पैरां कानी हाथ कोन जांदे माँ। आई बात समझ में? या जो बोली ना हरामजादी आली, बहुआं तै कौन बोल्या करै न्यू, थम एक बार सोच के देखो। हाँ, मैं बोल्या करूँ, ले ले ना तो रपिये। करवा लो तो सेवा। हाँ, तो रपिये दूंगी तन्ने। रपिये तो माँ, मैं न्यू कहूँ, रपिये तो थम भाज के दोगी। अच्छा? समझी? हाँ। इतनी मरोड़ सै के? इतनी मरोड़ है। और रपिये ना दोगी तो भी न्यारी होंगी, तो इस घर तै बाहर थम जाओगे, हमने तो इस घर में रहना फिर। क्यां तै जावांगे? तेरे बाबू ने नाम करवा रख्या है यो। करवा देगा माँ बाबू, बाबू ने बेटे बहू चाहिए हैं, तन्ने तो किमे चाहिए कोनी। तो इस बाबू का के जिकरा है? इस बाबू का के जिकरा है? जब तू मन्ने ना थापती तो इस बाबू ने के थापो थी? मेरा बाबू ने तो सब किमे दिया था। इब तू और तेरे बेटे सही सैं माँ, जिनका किमे था जा उससे न लैटरिन की राही काढ द्यो खा पी के ना। फिर इसे हाथ आड़े तै छोड़ के चल जा, जा अपने बाप के उड़े रह लिए। छोड़ना का तो बस्ता कोनी, मैं और छोड़ के चली जाऊं, तू रह लिए एकली। आड़े बण रही स्यासण। तड़के सांझ पैसा, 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 पैसा। कदे राम की बंदी न्यू नी कहे, माँ, तेरा कहण नै जी करे है, बना कर ल्याऊं, हैं? सारे काम करे थे, मैं तेरे कदे पसंद कोनी आई। रही बात रपियां की, तो के अर्थी पै धर के ले जाएगी उन रपियां ने, दे के तो म्हारे तै जागी। तू तो माड़ा भज्जै सै, कल ना तो आज मर ज्या, फिर मरूं कोन्या। जै म्हारे तै ना दिए तो अपने पीहरियां के दिखाओगी उन रपियां तू। फालतू ना बोलै। सही बोल, तेरे किसी ना हूँ, अब झोला ठोक ले जा। तेरे पे कदे रपिया आ जाए, तू पीहरियां नै दिखा दे, वे कदे तेरी जात कोन बूझे। अपने आली बात बताती होगी तू। अपने आली कोनी, तेरी बताऊं, तेरी के जात सै? तेरे चक्करां में आज ताईं म्हारी गरीबी कोनी गई। देख ले कितनी बेशरम सै, इसकै माड़ी भी न्यू शर्म कोन्या। तू बोलै के है अपने तै बड्डी नै, और फिर ये रुपया की उम्मीद राखै, मैं दूंगी चखोण तन्नै, तू भी के याद राखेगी, धेला दे दिया था तेरे ताईं। अर इब करूँ तेरे बाबू तै बात। बेकार। ये बेबे लता, ये तो भरी बैठी सै, हैं? कोई आए देख ले, दौरान ते इनका ब्याह की बात, ब्याह की बात। चल, रहने दे। इससे बात करना बेवकूफी वाली बात हो रही है। ये तो बढ़िया ढाल जूते पहर के आओ जणा, तोड़े बाबूजी सैं, किल्यां नै संभाल जा सै। खराब तो मैं हो रहा सूं ना, हांडी जाऊं डालियां में धक्के मारदा, धक्के खांदा। खराब माटी करके धरवा रखे, न्यू कोनी ब्याह द्यां थे, दे एक और ना हुआ, न्यारे होके सुथरी ढाल कमा के खा ले आदमी। इब इनका कमाना पड़ रहा मन्नै, सारी उम्र मन्नै ढांगी साला के इनने कमाना पड़ेगा। बळगी माँ आग। हट, जाए रोए, डरा दी। डरा दी। जी का डगा। यो घर डरण का कोनी, थम के क्यां तै डरो सो? ना ऊपर आला तै, ना किसे तै। क्यों? मेरे तै डर गई। के बात होगी? के बात होती? पहले तो जिस पै चून पिसवाण लाग रहे हो ना, वो रुक्कम रुक्का हो रहा है। वो रपिये दे जाओ भाई, चून ना ठा ले जाओ। ठीक है? पीस दिया। पीस दिया। और दूसरी बात है, ये चून पिसवाण लाग रहे, इन्हें मांडण आली भी मंगा लो कोई, ठीक है? आ रही मांडण आली। अच्छा, वो अगले की आ रही सै, मेरा ब्याह करोगे, कोनी करो? अरे छोरा, इब बड़ पीपल बध गए तेरे। हाँ। करवा दूंगी ब्याह, बता, इब वार होगी। मन्ने तो इसा ढंग लागे जणू मन्ने और भी बड़ा करके बेचोगे थम, हैं? किमे काटड़ा है तू, अगले तेरे मोल काटड़े तै भी भुंडी जिंदगी कर राखी मेरी, काटड़ा न्यू तो सच्चा ले सै। मन्ने तो खेत में भी, घर में भी, दे काम, दे काम। अरे मेरे न्यू तो हो जाएगा, मेरी बहू आ पाछे थोड़ा स्टैंड तो लेगी, न्यारा तो हो जाएगा। अच्छा रे। जिस तरह ऊपर आला हो रहा, सुथरी ढाल रहे है, ना खेत का करना पड़े, अपना नौकरी पे जा है, मैं भी अपना लाग जाऊंगा, अपना नौकरी पे जाऊंगा, आऊंगा घर ना, बढ़िया सुख के टूक मिल जाएंगे। ये तो साना थारी कल्या पाओ सै, वा सुननी पड़े सै। ए बोरन सिया, तू न्यू बता, तेरी माँ दुख दे है के तन्ने, हैं? अक बहू घणा सुख देगी, न्यू बता दे ने। ना, कसूता सुखी पा रहा हूँ मैं, बहुत सुखी पा रहा हूँ। भगवान इसा सुखी किसे ने नहीं पाण दे। मैं बतेरा। इब करवा दूंगी ब्याह, इब ये किल्ले चले गए जमीन में, चोखे रुपये आ जाएंगे, सुथरी कोठी गाडांगे। और देखिए, बहू बहू नहीं, धन भी कितना आवैगा, सारी जिंदगी कमा तो लिए तू। धन? मन्नै धन की जरूरत कोनी, मन्नै विश्वास कोनी मेरा ब्याह का है। तू टिक्के की बात करै सै कि तेरा टिक्का भी आवैगा। अरे भाई, तू तो भरया ही बैठ्या था रे। अरे कुत्ते, तेरे तो ब्याह का बहुत तकाजा लाग रहा है। मन्नै तो आज बेरा पट्या है इस बात का। अरे सबर नाम की तो तेरे कोई चीज कोन्या, हाथे में कट्टैगा। कटवा द्योगे थम। क्याहें की बाट कोनी, मन्नै बस सै बाट बहू की। मन्नै है ना सुथरी ढाल रहणा, सुथरी ढाल कमा के खाणा सै। न्यू कोनी सारी उम्र थारे गेली घिसड़ी जाऊं। 25 साल का तो मैं हो गया, इस तै फालतू के सोचूं, के बाट देखूं थारी, थम ब्याहो भी के। वो छोटणा तन्नै बहुत, ना बडला तो तन्नै बहुत तावली ब्याह दिया, वो 19 साल का ब्याह दिया था। बड्डे की तो उम्र हो रही थी। 19 साल का की कौन सी उम्र होगी? अर मैं 25 साल का भी ना ब्याह जांदा। अरे वो काम धंधा लाग गया था, तू काम धंधा ना लाग गया। यार, काट ल्यो, सड़ सड़ काट ल्यो भाई। अरे बोलो ना, काम कर ल्यो। ये भी सै ना, बस्ता का लाग जा, काम कोन करै। न्यू कोनी ये काट लेंगे ना, तो तड़कै ये सड़क में जाएंगे दोनों किल्ले। बेरा कोनी कुडाणी JCB लिया हुआ है। या बात तो सही कहे है। अर तू तो ठीक हो गया स्याणी, दोनों बालकां नै है ना, 75-75 लाख रुपया आ जाए दो किल्ले के। 75-75 लाख तो कहे है, मैं तो बेरा के सोच रही हूँ, ये रुपया हो ना, इनकी ठा कै जमीन नै ले ले। तो के बात होगी, जमीन भी ले लेंगे, या तो ताली की जमीन सै नहर का पाणी की, ऊपर नै टिब्बियां की सै, 5-4 किल्ले वो ले लेंगे अर रुपये बच जाएंगे। इब बगाण की जरूरत ना है, तेरा टेटवे जीभ ना पड़्या करै, सबके में बगा देगा। आ देगा कि खाते में आण आले सैं रुपये, पास तो होए ली। तो छोटा ही ब्याह भी ना गया है। सारे काम हो जाएंगे, ब्याह भी जा, थ्याया भी जागा। आप ही तो सारी उम्र इन खुड्डां में रुले रहे, बालकां नै तो सुख हो जाएगा। बालकां नै सुख हो जाएगा। इब तो ठीक चाल रहे हैं, पैसा आगा कदे किमे ऊंच नीच ना सोच जा। इसे संस्कार थोड़ी दे राखे सैं अक बिगड़ेंगे। बालक इब भी सही है ना, तो आगे भी सही रहेंगे। संस्कारां की बात ना होया करै, किसे की मान लिया कर बड्डे छोटे की। हाँ, मानण लाग रहा, तेरी कद कोनी मानी, तू तो सै ना एक हाथ आगे बोलै सै, आडी बात करणी, न्यू कोनी कह, अच्छा बढ़िया सै रुपया आवेंगे, टाबर की धंधा पाणी कर लेंगे। बढ़िया सै रुपया आवेंगे, उड़ा दिए बस। उड़ा क्यों दिए? धंधा कर लेंगे, किमे काम खोल लेंगे, अपणा दाऊ कमावेंगे, खावेंगे। एक दुकान तो भी कर लिए चाह की। हाँ, चाह की, देख, वा छोटी नीत है, चाह की, न्यू कोनी कह कोई शोरूम कर लिए। बेटी, इब्बे इसके चाल्लै हैं, ज्यांतै मरोड़ सै, अर जे घणी तंग कर दियो, तो ले मैं आऊं, खसड़का द्यूंगी, कह द्यूंगी रुपया नै कड़ लेके जागी, दे इन्नै जरूरत सै। कोनी देंदी ना माँ, कह दी, मेरे तै तो भिड़ते या बात कह, तू के अपणा बाप कै तै ल्याई थी? अरे जो बाप कै तै ल्याई थी, उसनै तो सारा नै खा गई है, अर इब दोष देवै हैं। बाप का तो बेबे, ब्योंत बात तो काम करया, अर बाप तो इब भी सारा ला दे, बाप का के सै, कोई कमी तो छोड़ी है कोनी देण लेण में। इनके लखण तो कोनी सारा लगवाण के। अर इब तो भगवान की दया तै इन पे मोटा रुपया है, तो इसनै ना बहू दिखती ना बेटे, न्यू ना बेरा माँ रुपया तै किमे कोनी होया करै। ए असल में तो मैं बताऊं के बेटी, भूखे घर की भूखी के दे जाणै, दो खा ले दो धरै सिराणै, रुपया देख्योड़ा तो हाथ कोनी, ज्यांतै कुंडली मारे बैठी होगी। मन्नै तो या बात लागै है, मेरा तो खूब रोला माच लिया माँ कै गेल्या आज। तू खोट में ना आया कर बेटी, नी न्यू कह देंगे, उस आला खोट ना दिखे, न्यू कहेंगे बहू खराब सै। इब रुपये दिखे, जिब सासू के चिथड़े पाड़े हैं, अर तू डरे ना, हम तेरे पाछे खड़े हाँ। अरे जब मुंह ठोक के कह, मुंह ठोक के मांगी, न्यू के करा है के तरवा दे, थारै कर्जा हो रहा, न्यू के बता, मैं दूर सूं थारे तै? फिर भी बुआ, तेरे भी तो छोरे नै। फेर छोरे सैं, छोरे पड़े रहेंगे, जिसे मेरे ये दो सैं, तीसरा तू सै। अर कर्जा चाहे 8 लाख और चाहे 10 लाख हो, सारा तारूंगी अपणे बेटे का। बता, तेरी बुआ कै रुपया का तोड़ा के? देख ले बुआ, मेरा तो घणा हो रहा ना। अरे तू चिंता ना कर, थाली में घाल के खा। क्यों टेंशन ले रहा? तेरी बुआ जिंदाबाद सै, बैठी है वह, मर्री कोन्या है। जद्दे तो बुआ मन्नै तेरे तै कही है, मन्नै बेरा था तू किमे तो राह घाट घाल लेगी। राह घाट, वाए बात सै बेटा, मन तन का तू एक तै बेटा, तेरे काम ना करूंगी तो फिर बुआ ना थूस है, हैं? या बात तो है। चिंता ना कर तू, तगाजे तै करवाऊंगी तेरा यो काम। चल ठीक है बुआ, करवाइए जल्दी। हाँ, ठीक सै बेटा। ठीक है बुआ, राम राम। राम राम बेटा, राम राम मेरे चांद। तेरा किस चांद का फोन आ रहा था, किस तै बात करण लाग रही थी? बैठ चढ़न तो जाया कर, लुगाइयां की तरियां बैठ गया उखड़ू, किमे डांट ले ले। मेरे भतीजा का फोन था, अरमान का। अच्छा, अरमान का फोन था, के कहता फिर? देख, गोबर और पड़्या है। फिर तेरी धोती धस्सा है, सुक्या पड़्या है। धस्या है पड़्या। के कह था, बात बताओ कोनी। 2 रुपया तक ये पाणी ने पापा के पता, न्यू कहा कड़ै बैठूं। अच्छा। ये तो आड़ै घसड़्या करता। फिर टेम टेम की बात हो सै। छोरा न्यू कह था, अब बुआ, 6-7 लाख रुपये कर्जा हो रहा है। हाँ। और यो तन्नै तरवाणा पड़ेगा, ना तो मन्नै गोली खाणी पड़ेगी। फिर तन्नै पूछी क्यां का कर्जा हो रहा सै, क्यों तरवाणा पड़ेगा? क्यों? क्यों? न्यू के बूझना? तेरे छोरे कोनी के? फिर मेरे छोरे हैं तो मेरे छोरे थी, मेरे छोरे का भी कर दूंगी रे, वो भतीजा नहीं मेरा। ये रुपया ऐसे ना, इन गाम में सारा में बांट दे, और रिश्तेदारियां में पाछे लट्टा लोरी ले जाइए। मेरे माँ बाबू तने दिया करते, कदे किम्मे अर कदे किम्मे, उनने तो कदे न्यू ना कही, आ गाम के बटेऊआं ती दे दियो। तो उनका तो हिसाब बने से देण का। तो मेरा हिसाब, मेरा भतीजा है, तने ना बेरा हो ना, तो मूल ते प्यारा ब्याज होया करे, भाई ते प्यारा भतीजा होया करे। भतीजा प्यारा तो होया करे, फिर हिसाब सर का होया करे। 7-8 लाख रुपये कर्जा कर लिया, क्या का कर लिया? जुआ खेले, सट्टा खेले से, अक दारू पियो से, बेरा पड़े तने? अरे आगे होंगे काम, ये पाछे से मेरा भाई बीमार हो रहा है, जब लेकर न ला दिए होंगे। बता के जुल्म हो गए। और के 7-8 लाख रुपया की है, क्यों? ओ, 7-8, हाँ। बेरा हमने तेरे भाइया का, और तेरे भतीजा का, वो रुपये दे दे ना, उन्होंने कुएं में गेर दिए, फिर उल्टे भी ना होंगे। ये भाइया क्यों? कद राख लिए तेरे? अरे। हैं? एक बै लिए थे मेरे भाई ने 50,000 रुपये, तेरा मत्था मार के गया था, सुधा ब्याज। रे वो 50,000 की बात न्यारी से, ये तेरे दे रहा 8 लाख रुपये, कितनी रकम हो जा से, एक बात हो जा से। चाहे किम्मे होता हो, अरे इब कने तो तने ब्याज पर दिए थे, इब कने न्यू के न्यू दूंगी। क्यों, यो मेरे भतीजे का मामला है। हाँ, भतीजी का मामला से। एक बात बता, नू रुपये उड़ाणा कोनी, स्याणी घर कानी देख के चाल्या करे से, औलाद कानी देख्या करे से, दुनियादारी का ठेका कोनी है पीने। ना मन्ने ठेका से अपने घर क्यां का। अरे मरूंगी ना, इतना ठेका रखूंगी मैं तो अपने घर क्यां का। तो एक बात और सुन ले, रुपये देगी ना, तो ल्याण की जिम्मेवारी भी तेरी रहेगी। कदे स्याणी बण दियो, और रुपये दे दे, फिर उल्टी ल्याण खातर मैं जुत्ती तुड़ाई जा। ओहो, कदे मन्ने लेण तो जानता कोनी, पर रुपये लेण तो चला जागा, तू बेहुदा है। रुपये लेण चले जा। अच्छा, रुपये देगी तू, लेण मैं जाऊंगा। फालतू का करया करे, ये वाई बात से के गाम ना बस्या, पहले मंगते फिर गए, हैं? तेरी नीत देख ली मन्ने तो, तू तो बाता बाता में ये नीतला है। मैं सुन, नीतला के करेगा? सारी हिसाब किताब देखने पड़े से। तड़का छोरा का छोटनी आए, उसका ब्याह भी करना से, मकान भी बनाने से, सौ खर्चे हैं घर में। फिर ब्याह करना है तो बहू आवेगी, दुनिया जहान का लेकर आवेगी, क्या में टोटा आ? एक बार तो खर्चा लाना पड़ेगा, सोना कोन चढ़ाओगी के? बेरा 90,000 रुपये तोला हो रहा है सोना। होया पड़्या रहेगा। हाँ। इब भी रुपया का तोड़ा ना, फिर तो तेरा सारी जिंदगी तोड़ा रहेगा। ठीक है। एक बात बताऊं के, ठाली बैठी तो कुआ भी खाली हो जा। तू तो नू सोचा से, और 1 रुपये ये आगे ना 1.5 करोड़ रुपये, बस उछलती हांडे से, पांच तलाक बढ़ ली से। तू तो इसा आदमी से, तेरा मथन बेरा किसा है, तू घूम तो चणा नहीं छोड़ दे। हाँ, अच्छा, तेरा बहुत बढ़िया से, हैं? उड़ा देण ने, पाछा पाओगे ना दुख, हांडेगी हाथ में कटोरा ले, मेरी ना मानेगी तो, बड़ा सा स्याणी घणी। ये तो हक से घर है अपना, और फिलहाल से यो घर कोई दिन में कोठी बन जाएगी तेरी खातर, ठीक? और भाभी है मेरी। मैं तो नमस्ते, रुक जा। ठीक, नमस्ते। कौन है आप? फिलहाल तो माला घल रही है दोनों गल में, तुम फिलहाल तो मेरी बहू है होनी, और कौन होती? फिलहाल बहू अर पाछे? पाछे भी या बहू है रहेगी, माँ कोनी बने। शर्म कोनी आई इसने ठा के ल्यान्दी ना? ए तू रुक जा, पाछे बात करूंगी तेरे ताई बड़ी जीजी आली। ठामर रे, माँ देखेगी तो के कहेगी थमने? थोड़ा बहुत तो शर्म लिहाज कर लेंदे। घणे दिन शर्म लिहाज करके देख ली। और ठीक से भाभी, और रिश्ते की मैं कहने की जरूरत ना है, या मेरी बहू से। तो थारी बहू से तो इसका मतलब नू कोनी, इसने कोई किमे कोन कहेगा। हाँ, तो कोई किमे नहीं कहेगा। या किसे का सर ना फोड़न कोनी आई कि मैं थारे तक कहंदी हूँ तो जिब कहंदे अच्छे लागो, मेरी बहू तो किमे कहने की जरूरत ना है। अच्छा, हाँ। 2 मिनट में रंग पलट गए थम तो। 2 मिनट में नहीं, मैं रंग शुरू तो पलट रहा हूँ। बहू ले, पदमनी कोल्हापुरी लिया है। किमे ले आया हूँ मैं, ठीक है? जिसे थमने न्याल करे ना बोल के, उसा मैं करूंगा इब। मन्ने कद सिक ना करे न्याल। टाइम तो टूक दे दिए। टाइम तो टूक मेरी माँ ने दिए, थमने कोन दिए। जिसने आपने टूक कोने, वा थमने टूक दे। अच्छे। माँ, बहू आ गई तेरी? नहीं। हट। राम, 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 राम। के राम राम है? शर्म आई थोड़ी बहुत है, हैं? ठाकर गलवा के माला बाजाई, के माँ के पास सैक कोन है? माला भी 20 रुपये आली से। हम तो फ्री आली ले आवांगे, थारे दिक्कत के है भाभी? अरे अपना काम तो मतलब रखो। शांति रख। शांति के होती इसमें? ब्याह ब्याह कर लिया, कर लिया, इसमें मरोड़ क्या की थारी? ए, कति डूबगी, है ना? कितना गेला ले रही है फेरे? माँ, मुंह संभाल के बात कर, फिलहाल मेरी बहू है यार। देख लिया। फिलहाल बहू है ना? हाँ। पहले भी बहू थी या किसे की? किसे की बहू कोन थी या, मेरी बहू सही बे। बोलण का। आगी देख। आराम दे, जीजी, हाँ। माँ, जीजी, माँ। नाते भी बनाने लगी आंटी है। और क्या कहो तुमने? है। अरे जो इज्जतदार घर की बेटी हो ना, वो न्यू माला घाल कर न्यू टकटेर की तरिया कोनी आंती। सोच समझ। ले आया हूँ मैं, ले आया सूं, न्यू कोनी आया। हाँ, बजा के ले आया सूं। बजा के ले आया, बड़ा सुथरा काम करा। कटवा दी गाम में नाक। और थारे नाक थी कद वा, थारी इज्जत की थी कद? ए माँ, आण आली भी इसी अर ल्याणी भी इसी, दोनों एक से हो गए। हाँ, और जो म्हारे पहले आ रही है, वा भी इसी। फालतू ना बोल, बता दी है। रहण दे माँ। इज्जत आबरू तो आई थी। इज्जत आबरू तो आई थी, नहीं आई, छोड़ दे। बराती गए थे। हाँ, बराती। हाँ। जिब्बे तो कह है कि जिसने टूक कोनी वा क्यां की टूक दे थी। अरे या तो मन्ने 70 बार कहेगी। हाँ, तो बस। तो या कुण है? या भी जै इसने माता कहेगी ना, तो या भी जवाब देगी, सीधी सी बात सै, और सुनेगी जिस तरह इसकी सुने। उरे तो माँ बेटे सह दे हैं। देऊं हूँ मैं तो सह। बात सुन ले, अड़ै बड़न भी नहीं दूंगी, कदे न्यू सोच रहा हो। न्यू ही कोनी बड़न दे। और? मेरा हक सै इस घर में, छाती पे बैठ के ले लूं हक। अच्छा। हाँ। हक सै, आगी होगी, शांति पड़ गई होगी, आंटी करवा दिए, हैं? अरे बता, देखे के के नाच नचावेगी। यो था, पहले तो था इस घर में एक, कौन थे, हैं? न्यारे न्यारे तो थारे टूक पुया करदे। अरे थारा एक का भी दिख गया मेरी बहू तो देवर, तुमने तो टूक मिलाया करते, चाहे कोई पोंदा हो। वो 18 भी है ना यार। थारा कमाया करदा ना काला बळद की ढाल, जिब वे टूक मिल्या करदे, ठीक है? तो सबने कमाया था टूक मिला। हाँ। हम खाण ने। इब कितना आ जाएगा? मैं अपना आप ले आऊंगा खाण ने। इस नंगड़ धोरै नहीं है किम्मे। 10 का भी कोनी, या तो मेरे रहेगी। इब है ना, देहली ते भीतर जाण ते पहले अपना काढ़ माला ना, इसने न्यू। माँ। के? घणी बकवासबाजी नहीं, ठीक सै? फालतू ना बोल रहा है। फालतू, चुप कर रहे हैं। फालतू थम बोलण लाग रे फिलहाल। ओहो। इसी भूंडी तरियां रखेगा, समझ गई? ए बेबे, किम्मे कोनी, अड़ै कट कट के मरना है। किसने करवा दिया तेरा ब्याह? किसने करवा दिया? फिर थारे घर के डूबे पड़े हैं बेबे। कौन सा घर की तू? क्या ज्ञान कोन्या? तू कड़ै माथा मारण लग, किस तै बतलाओ तू? जिसा ये जिसा सवाल करे ना, उसा जवाब दिया कर इन्ने। जिब राजी होगी मेरी माँ। चाल उरे तै, इसका तू आरते की बाट देख देख बेबे, जाणा हो चली जा। इसके आरते, इन पारते करवाओ ना, भीत में सर मार लिए। आ जा, इसमें देख आरता आली शकल सै थारी आरते करण की। काम वाली का भी आरता कर दूं, इसका आरता करूंगी ना, हैं? इन है ना, इन, इनकी इज्जत ना करेगी ना, जिब ये तेरी इज्जत करेंगे। जै इज्जत कर ली तो खराब माटी सै, बता दूं तेरे तो इब्बे। तो थम न्यू चाहोगे मैं स्यामी बोल जाऊं? स्यामी बोल जा ना, तू भी अटक देनी तेरा आरता भी करे, या स्यामी कोनी बोली तू। घर भीतर बड़ी ना लड़ाई पे। इब तू आ जाएगी एक। उसने तो किमे कर दिया, वो कर दिया, इब तू तो न्यारा खाड़ा ना रोपे। सीख खिंडा दी तेरे छोरे ने, तेरे लाल ने। हमेशा तने उसकी मेर ली, तने को धमकाया कोनी कदे, हैं? कि मैं कांड करके आगे घर ना बड़ गया, तने कह दी, "कोई बात ना बेटा, या कोई बात ना, देख, आज डूबेगी तने।" मन्ने के बेरा था इसे खाडे खोदेगा, मैं बालक सै, समझ जाएगा, कोई बात कोनी। इब तो स्याणा होण लग रहा, अरे इब तो बराबर का हो रहा था, उसका मारदा भी सोणा कोन लागूं। तो बराबर का हो रहा है, कर लो, के करोगी, हैं? कह लो, के कहोगे उन्हें? के कर लिया भाई, एक बात बताऊं के, के तो बुरा आ जा, के बुरा जाम जा, इसमें के कर सका? ना तू किमी कर सकता, ना मैं किमी कर सकता। बाबू जाम भी गया, हर लेके भी आ गया, दोनों काम हो गए सै। और जाके संभाल दो, सीधी बात सै। सुथरा काम हो गया। बता दी सै। कोई बात कोनी, तू शांति रख, मैं बात करूंगा, हैं, और तू तावळ ना करे। थारे तो दिया हा मौका, थम चीज चूक जाओ, आ चीज ना अपना लो, ठीक सै? अरे कोई कोन चुक्का, सारे काम ठीक होंगे यार, बोड़िया ने समझा दिए, अरे मैं बात करूंगा, ठीक सै ना, जा तू। रहण दे, के सुणागा तू मेरे धोरै, कह दूंगी मैं। के लिया आई ढाल की तो मैं न्यू कहूं सूं, सारा थू थू होगी। आई ढाल की के पार गेर्या करे सै, या आज उरै आई सै, काल किते और चली जाएगी। या बात ना आंटी कही थी, मैं कितने ब्याह कर रही है, ठीक है, ठाकर माला घाल के ना, आगी बाज के ना, उन्हें शर्म नहीं आई एक बार भी? अरे शर्म तो अपने टिंगर ने कोनी आई, उसने सोचनी चाहिए। अरे तू के करण लाग रहा सै? सुथरी ढाल बाजा गाजा तै सोणे बालक देख के ब्याह वहां रे। देख, मेरी बात सुन, बेटी पै होया करे, माँ पै होया करे बेटी, बेटी अपना सै नहीं, बेटे हैं ये दोनों तेरे पे। हाँ। ये तू देख ले, तू किसा है। मेरे पे गेर दे, सारी डाल दे, हैं? छोरे में के कमी सै बता, छोरे तो किमी कोन कहंदे ने। ये छोरे हैं ना, इन्ना की भाषा बोल रहे हैं, समझ गया? ना बेरा होता है। अरे मेरी तो कदे जिंदगी में कोन चाली, हैं? अरे ये आंटी राणी बने, बोली, न्यू कह सै, लल्ला बात, तने हम लेके दिखावांगे हिस्सा, तेरी के पोटी है, तू ना देगी। अरे नू तो किस तरह हिस्सा ले लेगी, बेदखल कर दूंगा, किस तरह हिस्सा ले लेंगे ये? अगली तो उछले है। पोल पट्टी सै, हाँ, उछली जाएगी। कत्ती ठोसे दिखा दिखा बात करे है। एक तू देख लिए, जै सारी घर धरती इनके नाम कर दी ना तने, तो कटोरा लेकर मांगण का राह हो जाएगा। वो धर धरती क्यों नाम कर दूंगा मैं, बावळा सूं के? आ पागल सूं? खेत में दंगाला था ना, 75-75 लाख दे देंगे दोनों छोरयां ने। अले, जयराम जी की। अरे तो माँ के करेगा फिर? अरे माँ बाप तो बेटा के, बेटी के भलाई चाहा करे सै, मन्ने के बेरा नू आडे काम करेगा। ये तेरे बेटे भला चाहणगे ना है, ठीक है? तेरा ये अन्न खावांगे और तेरा लात मारेंगे। और आज का बोल्या याद रख लिए, यो टाइम घणे वारी कोनी आवे, बहुत तकाजे तो आवेगा। क्यों? ये अपने आली दिखाण लाग रहे हैं करकन। देख लो छोटे ने के पवाड़े रचे तो हैं। ये दिखाओगे ना, तो मैं भी दिखा सकूं सूं। मन्ने पहले ही बताई थी, कोई अपना कोनी, आपां दोनों अपने हां, ठीक सै? हाँ, नू तो बताई थी थमने कि कोई किसे का ना है अर कोई मेरा ना है उड़ै, पर नू तो बताणी चाहिए थमने अक मेरा परिवार तमने तो ना अपणावैगा, या बताई थी के तन्ने अपणा लेगा? अच्छा, अपणा लेंगे ना अपणा लेंगे, उन तै कोई लेणा देणा कोनी। मन्ने अपणा ली ना, बस मेरे तै मतलब राख, मैं तेरे गेली सूं ना। अरे इनका सांगे के समझ ना कि मैं कौन समझूं, जान तै नी मार दूंगा, एक बार रपिया आ जाण दे, तेरे कानी कोई आंगली कर दे, पोंछा मैं के काट लूंगा, ठीक है? या बात तो तम छोड़ दो कि मेरे कानी कोई देखेगा, ठीक है? और दूसरी बात या है कि तम के बात करो थे, रुपया आण दो अकाउंट में। मन्ने तो बाहर सुनी थी कि बाबू का अकाउंट में रुपया आ रहे हैं। अरे ओ मेंटल, मेरा अकाउंट में आण की कहूँ सूं, मन्ने भी बेरा बाबू वाला माल ही। वे सारे मिल बांट के तो आवैंगे, के सारे मेरे में गेर दे, सारे आप राख लेंगे वे। फिर आवैंगे कद? गिरवा लो ना फिर। धक्का ही गिरवा लो, उनका गेटवा पकड़ लूं। तो अपना आप कोनी गेरें भाई, इसे भले ना है। आप ना गेरेंगे तो खा भी कोनी। मेरा पैसा खा जा उनने। अच्छा, हराम का धन है। मेरा ने किसा परिवार है, अपणे बेटा नै कोनी अपणांदे, मन्ने तो अपणावेंगे किते, मन्ने तो आस छोड़ दी इस घर में बड़ते। मेरे तै कोई राजी बोल बस तो मन्ने जिबे मन्ने तेरे तै ब्याह करया है ना, मन्ने भी आस छोड़ राखी थी। मन्ने इन तै पहले न्यू ही कही थी, मेरा ब्याह कर दे, और मन्ने बेरा था, ये ब्याह करण ना, ना इन पर धेला था, ना और किमे। जिब मन्ने तेरे तै ब्याह कर लिया, क्योंकि आपां तो पहले तै बात करया करते, प्यार करया करते, बस। अरे एक बात और सुन, अपणा फायदा की, आपां क्यों बेहूदे होवां रपियां खातर? तै है ना, भाभी धोरै लाग, एक आधी बार तो छो मा बोलेगी, तू लगा ले कालजा जिब उनकै। और सीधी सी बात या है, वे रपियां की खाएंगे ना, तो अपणे तो आणे आणे। वे बेहूदे होंगे, रपिये बांडै अपणे भी आवैंगे। अर एक आपां कहांगे, तो इनकै न्यू हो जाएगी कि रपियां के चक्कर में कर रहे सैं। तो मैं कहूँ, वो काम कर दे। या बात तुम ठीक कहो हो। तो बुआ कह रही हो, रुपया की मन्ने कही थी वो। अरे रपिये तैयार सैं, क्यों टेंशन ले है तू? तैयार है के? और मन्ने तेरे तै कह ना दी थी, मखा बेटा तेरा काम जरूर साधांगे। बुआ, तेरे पे भरोसा था मेरा, और नू है इब, तमने तो इतने रुपये की जरूरत भी कोनी, मेरा कर्जा उतर जाएगा, मैं भी चैन तै दो टूक खा लूंगा। और बुआ, वो जो प्लाट की बात कर रखी ना मोड़ आला की, हाँ, हाँ। देख ले, बढ़िया मिले ही तो, और कह तो किल्ला भी दिवा दूंगा बदला में। ना, वो प्लाट का जिक्रा कर ना, जिसके दो सड़क लागे हैं। वो ही तो कहूँ सूं बुआ, मोड़ आला। वो तो घणी घणी सही गजब की जगह है, वो तो। देख तू प्लाट। स्याणा, वो प्लाट जोड़ दिया ना, तो न्यू ला ले तो आपां करोड़पति हो जाएंगे। क्या अरमान करण ला रहा, दिवा दूंगा, किल्ला भी दिवा देगा। बुआ, ये प्लाट मिल गया ना, तो देख, वे रुपये खराब ना होंगे। और ना तेरे लिए टाबरां का तन्ने बेरा है, गाड़ी ल्याऊंगे, साधन ल्याऊंगे, दारू पीवेंगे। अरे ये तो ना, दारू तो छोड़ रखी बेटा ये। अरे बुआ, छोड़ रखी थी मजबूरी में, वे एकदम इतना रुपया दिखेगा तो किते तो खराब करेंगे। ठीक है छोरा। स्याणा। ना सही कह सै, रुपये खराब तो होएंगे, बताओ। ज्ञान घणा सै। ना बेटा, तू ले जा रुपये, तेरा कर्जा भी तार ले, और तू जो बात कहना वो सारी सही कहण लाग रहा है। देख ले स्याणा, यो होया करे खून का असर, हैं? एक तो तेरे आले देख, जींदे जी बाबू के छाती पर चढ़े रहे, और एक देख ले, बोला है ना मेरी भाषा, ये होया करे भतीजे, और ये होया करे बुआ, ठीक है? पर तेरे दिमाग में बहुत वारी बैठेगी, बैठे तो गी, पर लुट पिट के बैठेगी। फिर क्यों वार करे सै? काढ़ लिया कापी, ले कढ़वा देंगे रुपये। देख लो, तुम कहोगे तो इब्बे चाल पड़ांगे। और इब्बे चालांगे। चलो, वार करया करे, बावला, आजा। इसे शुभ काम में के देर बावले। ना, ठीक है बुआ। हाँ, चल बेटा। आरजू जीजी, एक बात करनी थी थारे तै मन्ने। क्या हो गया, बोल। क्या हो गया? नू सोच ले, नाश हो गया इस घर का। के नाश हो गई बे? तू हमेशा इसी खबर ले आओ के, कदे तो पॉजिटिव बात ले आया कर। अरे अच्छी खबर लेके आई हूँ, और अपणा खातर बहुत बुरी है या पर। बोल। वो माँ ने रुपये दे दिए अपणे भतीजे ताई, 1 करोड़ रुपये, और कुल में 10 लाख रुपये राखे हैं। नू देख, लुट गए कती ये। उस दिन समझाऊं थी ना, उस दिन तो मेरी बात थारे समझ में कोनी आई, उस दिन तो बुरी लागै थी। बात सुन सुनीता, मेरे और मेरी सासू के बीच में फूट गिरवाण की कोई जरूरत ना तन्ने। जीजी, मैं फूट कोना डलवाती, मैं सुन के आई हूँ, अपणी आंख्यां देख के आई हूँ, सब भतीजा लेके गया है वो। मन्ने तेरी एक भी बात पे विश्वास कोनी, समझ गई? जो अपने घर के की ना हुई, वो म्हारे घर के की के होती, और रुपया का मैटर में तू बस रहने दे। आरजू, मेरे तै दुश्मनी है ना, तो चल दुश्मनी राख, मैं नू ना कहती, तू मेरे तै प्यार तै बोल, पर कम से कम नू तो देख ले, अपना हिस्सा के बारे में तो देख ले। तू ले ले ना अपना हिस्सा, मन्ने तो कोन चाहिए। मन्ने तो उस दिन कह दी थी कि मन्ने हिस्सा कोन चाहिए, थमने तो चाहिए ना। फिर बस तो तन्ने ना चाहिए तो क्यों तेरा खून बळा है? और वा म्हारी अड़क है, हमने वे रुपये लेणे कोन लेणे, तू क्यों बेबे, के टेंशन तेरे? कल ना यो ढूंढ भी बेच जाएंगे ना, फिर कित जाओगे? बेच जाएंगे, अगर बेचेंगे तो, ठीक सै। मेरा फर्क ना पड़ता तो तेरे के फर्क पड़ा है? आई बड़ी माँ के खिलाफ बोलण वाली। फर्क तो पड़ेगा, और किसका पड़ेगा? ब्याही आ रही हूँ इस घर में, आराम से बोलो, समझ में ना आती। मन्ने कह दी, जब तन्ने रुपया चाहिए कोनी, तन्ने कोई लोभ लालच है कोनी, तू क्यों बीच में अपनी नाक घुसेड़न लाग रही? तेरे किमे थापते कोनी हमी। कौन है तू, कौन कोनी? समझावे इन्हें मूर्खां ने। तीसरी। हम मूर्ख हैं। रहण दे, तू बसा बसा घरां की तू उजाड़न लाग रही, तू समझदार मैं कोना उजाड़ती, उजाड़े तो माँ है, जो घर तै रुपये भेजण लाग रही है सारे। बेबे, मन्ने बेरा है तू किसी है, तेरे के लखण है, तू नू चाहती होगी ना कि तू म्हारे बीच में फूट गिरवा दे। तेरी तो किसे गेल्या बणती कोनी, बणे म्हारी भी नी, तो तेरे ये पैतरे ना चाले, फिल्मी डायलॉग कम मारा करो रे। मन्ने कौन से डायलॉग मार दिए जीजी? एक तो हिसाब की बात करण लाग रही हूँ, घर की भलाई का सोचण लाग रही, उल्टी मेरे ऊपर चढ़ण लाग रही है। मेरे ऊपर समझ गई ना, मन्ने कौन सी तेरी कोई भी बात है। मतलब तेरे कुआं पड़ जा जाके, मन्ने के करना, आच्छी भली मैं तो बताण आई थी। तू पड़ जा कुआं में, कुआं पड़न के काम तो तेरे हैं। तो कुआं तो पड़ना पड़ेगा फिर। ना आई है जित पाछे सबके धक्के मारण के लाग रही, किसे ने बण ठण के रह लेण देगी के, या किसे का आपस में कोई रिश्ता जुड़ा रह लेण देगी? बण ठण आई है जित आग लगाण की लाग रही इसके। इस घर तै भी धक्के लागणे हैं, काल नै यो ढूंढ भी बेचेगी, जमीन तो बेचे दी। चाहे वे एक एक पाई पाई बेच दो, धक्के तो तेरे लागेंगे, म्हारे तो लागण तो रहे। आई बात समझ में? जड़ै वे जांगे उड़ै हम चले जावांगे। इतनी शरीफ ना बणा तू, इतनी शरीफ में ना कोई भलाई कोनी मिले। कदे तू नू देखती हो कि मैं शरीफ बनी रहूं, सासू के आगे अच्छी बनी रहूं। तेरे लिए कर दूं, भाज जाऊं रहता है, जिस तरह तू आगी की तरह। एक कुआं पड़ जा, कोना समझ में आंदी ना, तो जाके पूछ ले अपनी सासू तै के अच्छी है और के बुरी है। जा पूछ ले के सच्चाई है। ए, तू जा ना, मन्ने कह दी, दिमाग खराब ना करे। भलाई की काम बात बताण लाग रही हूँ, समझ में ना आंदी किसे का। बिना बात में ज्ञानी बन के आओगी। हेलो। हेलो। सोमू। हाँ भाई। के ज्ञान सै भाई? हाँ, ज्ञान तो ठीक सै, तन्ने कुकर याद कर लिया आज? अरे कुकर के, वो मेला बाबू और तेरे गेली गए थे ना। मेरे गेली? हाँ, मेरे बाबू, मेरी माँ। कड़े? वो रपिया खाता तेरे गेली। नू कहूँ था भाई, देख एक बात कहूँ तन्ने, मेरी बात सुन ले पर आराम तै। हाँ। वो रपिये सै ना, ना लेके जाइए। मेरे बाबू ने कह दिए, नू को फूफा, मैं कोन ल्यूँ रपिये, ठीक सै ना? ओ भाई, कौन से रपिये? मैं कोई रपिये ना ले गया, ठीक सै, फूफा पता है। रपिये ना ले गया? हाँ। अरे तेरी भाभी का फोन जमीन और खा रही है एक तो, तन्ने शर्म आवै थोड़ी बहुत? अरे मेरी माँ क्यां की जमीन खाएगी, आडी बात करण लाग रहा। अरे लेके जा रही तेरी मम्मी। मेरी मम्मी तो किमे कोन लेके जा रही, एक बात बता दी, सुन, मेरा बाबू रपिये नहीं लेके जागा, ठीक सै ना, सीधी कह दी, तन्ने आराम समझा दी हूँ। आराम तै मैं समझाऊं, मैंने किसे तै किमे ना लिया, ठीक सै, अब चिल्लाने की जरूरत नहीं है। अच्छा रे, कड़ में ही बोला है। कड़ में के, जब ना ही ले रखा है किमे तो कड़ में ही बोलूंगा। मेरी माँ तै बात करवा दो एक बार। मैं कित तै बात कराऊं? तेरे घर ना होगी तेरी माँ। भाई चाले होगे तेरे तो, कस्ता काम कर दिया तन्ने तो। ठीक सै, काट फोन ने। काट। ये तो कड़ में न्यारा बोलो सै, कदी साची में नहीं आया हो यो। उसका बेरा ने दिमाग में कोनी आंदी, के सौदा होया, के सौदा ना होया, घर ने चालूं, फिर बेरा पाटेगा। चाला कर दिया, बता रपिये बांटने का है उसते। आगे। ओहो, बोझ उतर गया। थारे तो घणा करड़ा बोझ हो रहा था ना, थारे तो माला लेके और स्वागत करना था, जो रपिये जो बांट आए थम। रपिये बांट, रपिये लेके भी तो आए सां। रपिये? इसमें किसे रपिये लिया है थम? 10 लाख रपिये। अच्छा, 1.5 करोड़ रुपया ने 10 लाख में बदल ल्याए, उसमें थारी शाबाशी करवा दूं, हैं? पंचायत करवा के थारा मेडल परवा दूं दोनों हाथ। बात का है कोन बेरा, हैं? एक तो किल्ले आओगे, पलाट आओगा। फिर इनकी क्या भी बतानी है? किल्ले? अरे वो तो क्यों भोंका इसका आगे? अच्छा। किल्ले और पलाट, वो दुआओगा, सोमड़। असली डच सै, जा 10 का ले जाओ तो माड़े सूं। सोमड़ नहीं, अरमान नाम सै उसका। हाँ, ना सोमड़ का गाम में। रहन दे। उमा सोमड़ सै कोनी। उस बरगा छोरा है कोनी। अच्छा, हाँ। उस बरगा छोरा। देख, पर नू कोनी माँ बाप आए सै, आपका तो, अक्षर बतलाऊं, देख, आपका तो थमने लागा भूंडा और दूसरा का लाग्या अच्छा, उसका तो पकड़ा दिए। कौन दूसरा रे? भतीजा है मेरा, ठीक है, दूसरा होगा तू। अच्छा, मैं दूसरा हूँ। हाँ, तन्ने तो बोलण का भी ना बेरा, माँ बाप तै किस तरह बोल्या करें। अच्छा। हैं? 10 लाख रुपये हैं, थारा जी करता हो 14, दोनों भाई 5-5 लाख रुपये ले लेना, बेशक इसी चीज कराओ। हाँ, और क्या यार, घणे सै ये ले, हाँ। पकड़, और अलमारी में धर दिए इनने सुथरी ढाल। अच्छा, इनका के सुथरी ढाल धरे जी, वे 1.5 करोड़ रुपया आंदा, वे सुथरी ढाल धर दे। 1.5 करोड़ कड़े जाएंगे, वो जमीन ली सै वा, मेरे पास थारे रहेगी। अरे क्यों भोंका है, मैं तो न्यू कहूँ। और के करूं? थार तो बात ठीक सै, भैंस का बीण बजावा। के सूंघ गया वो थार ते, हैं? थमने उसमें के दिखण लग गया? बाबू, मैं फेर कहूँ, अपने अपने हो है, खुद का जामेड़ा खुद का हो है। रहण दे। अरे अपनापन दिखाया तो कोनी, तन्ने के काम करया? तन्ने दिखाया अपनापन? अरे म्हारी नाक कटवा दी, म्हारी समाज में, रिश्तेदारी में, गांव में बेइज्जती करवा दी तन्ने, और तू भी बोल रहा है। समाज में, रिश्तेदारी में मन्ने बेरा है, अपनी के इज्जत छोड़ रखी है तमने। तन्ने ये चाहिए, ना चाहिए, ना चाहिए तो ले, हमने ये के चाहिए थे? ये तो धरने पड़ेंगी, थम बरतने थमने। हाँ, हम धर लेंगे आराम तै, हमने भी मैं पे धर दूंगा, वो इसने धर क्या होगी तै? हाँ। अरे देख, अपने में कसूर काढ़े सै, हैं? उल्टा चोर। कसूर म्हारा सै, कसूर म्हारा सै। दोनों भाइयां ने ढंग तै पा कोनी ना, वो ले जा रपिये। हाँ, तो फिर थारी जगह कोनी, सुथरी ढाल छोरा, घणा ऊंचाण में ना कूद, ठीक सै। ऊंचाण में तो माँ आ जा। थप्पड़ कार गाल का थोड़ा बिचारा रहा, वो आपे दिखा देगा। कौन सा किसका मारया है, ठीक है? किम्मे कोन दिखावे। किम्मे कोन दिखावे। बात सुन, चुपचाप जै अड़े रह गए ना, तो इनमें का पाँच तो उसते देने पड़ेंगे अर पाँच अपने ते। तो इसते बढ़िया 10 के 10 लेके अपना लिकड़े ल्यां। बढ़िया रहवांगे, किते बाहर न रह लेंगे, बाहर न नौकरी कर लूंगा, सुथरी ढाल खावांगे, इनकी कळ्यां तै बचे रहवांगे। क्योंकि वह 1 करोड़ 40 लाख तो इनने कुएं में गेर दिए, मन्ने बेरा सै उसका। मतलब आऊं कोनी बै रुपये। हाँ, 10 का ले जियो, मन्ने ज्ञान सै सारा, वो मेरे मामे आळा का, किसे एक बाळक सै अर किसे एक मेरा मामा सै, बस ही दिया सै। म्हारे बाबू तो जा लिए बैठक में, अर किम्मे कोनी, सामान ने भी एड़ा नुक्का नु पड़ा रहण दे। तो थोड़ा अंधेरा हो जाण दे, कोई देख लेगा फिर रे। जरूरी थोड़ी ना रुपये लेके जावां। हाँ। रुपये बैग लेके जाओ, रुपये हाथ में नू लेके जावांगे। कोई कोनी घर ने, ठीक? अड़े तै रफू चक्कर हो ले तो ठीक रहेगी। चलो और फोन ना कर दे बंद। बाकी फोन फान ले लिया क्या? फोन फान ले लिए, सीमान तोड़ के गेरांगे और नहीं लेंगे, ठीक सै? और बाहर ही रहवांगे। चलो। दे, दे, दुखी हो रही। लिकड़ ले मन को टाइम तै। माँ, ए माँ, बाबू, सुणो के? कोनी। माँ ए। घूंट चा बणा ले, राम बणा तड़के तड़के। जो बात क्यों तिड़की मारण लाग रही सै? बेमतलब ना तड़के तड़के, हैं? के हो गया? बाबू। चाह पाणी तो प्या कोनी, सुत्ते उठे कोनी। चाह पी लो थम तो, घणे जोर है, उसकी टेंशन कोनी। अरे किम बात भी हुई होगी। बाबू, संदीप और सुनीता घर तै जा लिए। जा लिए? और गेले 10 लाख भी जा लिए, किम्मे कोन्या घर में। लाख? अरे, वो कुकर गए? ले गया अगले, चोड़ मा के दिए थे ना कल संभाळण ने, नू तो देख ले, संभाळ के कड़े दिए थे, हमने तो धरण ने दिए थे। मैं कहा, यो और आ जाएगा, दोनों 5-5 लाख रुपये ले लेंगे। ए, स्पीकर ऑन करो उसको। आप फिर सुन लिए, क्या बोल रहा था वो? हेलो। अरे भाई, फेर फोन मिला दिया के रे? अरे अरमान है? हाँ। बेटा, मैं बोलूं तेरी बुआ। बुआ? कौन सी बुआ? हैं? अरे बुआ तेरी हेमलता। मानेर वाली बुआ। अच्छा, अच्छा, जो जमीन लेगी थी मेरा बाप पै तै, है ना? वाए बुआ बोलते होगे। अरे नहीं, जो तेरे ती 1 करोड़ और 40 लाख रुपये नहीं दिए थे, तू न्यू कहता किल्ले दिवा दूंगा। अरे भाई, कि मैं थोड़ा बहुत वो प्लाट दिवा दूंगा। 1 करोड़ 40 लाख, अरे वो भी थारे पै? सोवै है के बुआ दिन में? के बोलण लाग रहा यो? अरमान, के कहे बेटा? सही कहूँ, मैं तो कोई रुपये ना ले गया थारे पै तै। अरे, तेरे फूफा ने कढ़वाए तेरे बैंक में तै रुपये। अरे। मैं फूफा गैल गया ए कोनी। हैं? अरे, इतनी झूठ क्यों बोल रहा है? देख, सुन मेरी बात, देख, आपां उस बैंक में आए थे, पंजाब ने, वो कौन सा था? हाँ, वो था, हाँ। पंजाब नेशनल है। अरे, उड़ै कढ़वा के दिए थे हमने तेरे ते पैसे रे, 1 करोड़ 40 लाख है। ये बात हेलो। है। हाँ फूफा। अरे बेटा, तेरे ते रुपये दिए थे, तू नाटै क्यों सै? मेरे ते कोई से रुपये ना दिए, तमने क्यों झूठ बोलण लाग रहे हो? अरे, खड़े पा झूठ बोल रहा तू तो। भाई, फोन ना काट दे रे। काट दे फोन। पाछै बात कर ले तू। अरे, फोन क्यों काट दे मेरा? फोन क्यों काटता है? रुपये पूछांगे। रुपये लेने हैं। ठीक, के करां? सुन। बनाएगी। सुन के भीख मांगनी पड़ेगी। हम ही ने। ना मांगनी पड़े भीख। 1.5 करोड़ की याद कर दी, ये भीख मांगनी पड़े क्या है? अरे डट जा। उसके घर आ जावांगे। हाँ, घर जाओगे, वो फोन बना दिया, घर ने के रसीद दे देगा तने वो? न्यू बोल्या, मेरे तो कल ये बात बोली थी, इसका फोन करा था मेरे धोरै। उन्ने सुनीता ने बताई होगी इस तै किमे, वो मन्ने मिला के फोन देखा उस धोरै, भिड़ती नाट गया, मैं 1 रुपया कोनी लेके गया थारे घर तै। हाँ? ये तो साफ नाट गया, नू किस तरह नाट गया? 1 करोड़ 40। रहण दे माँ, जिस दिन मन्ने तेरे तै नू कही ना, म्हारा हिस्सा में कुछ दे दे, तने के कही, कौन सा हिस्सा? बाप के तै ल्याई थी के? तेरा बाप का के? उसका बाप का था के वो हिस्सा, जो तने उसको दे दिया भाज के? माँ नै वो प्यारा लागे था, हम प्यारे कोनी लागे कदे भी। अरे मैं तो कहूँ था तने, माँ रुपये दे दिए, रिश्तेदारी खराब हो जा सै, फिर तन्ने भी कोनी मानी मेरी, मैं के करूँ? रुपये भी तो इसे तो दिए थे, जो कदे चार दिन 10 का कोनी दे के जा। हाय बेटा, उसने इसी मीठी मीठी बात करी, हैं, 13 लाख का किल्ला मिले सै, प्लाट मिले सै, हैं, हम तो उसकी भुला में आ गए। मैं तन्ने कहूँ, चालो मेरे गाम चालां, मेरे भाई ने नौकरी देख राखी है, थम उठै नौकरी कर लियो और पाछे किते ले लेंगे किमे मकान मकून। माँ ले आओगी रुपया ना, जी मिली तो अरे बेटा, के करण लाग रहे सो? अरे, वो एक तो लेके चला गया और तू कर जा बेटा। अरे तू तो समझदार सै। अच्छा, के समझदार सूं मैं? हैं? हमें समझदार कोनी तो मैं समझदार क्यों बनूं? अरे बैग लिया। अरे के बैग की जरूरत? अरे छोड़ दे रे, वो ले ले कपड़े सुसरे। अरे बेटा, हम तो बुढ़ाई में आ गए, तम तो ना जाओ छोड़ के। सैनी, रोको ने ना, छोड़ो ने। बेटा। माँ, किसी बात कर रही सै? अरे बेटा, नू ना करे। बाबू। अरे तू छोड़ के चला जा तो हम कड़े रहेंगे रे? किसके सहारे रवांगे रे? अरे कड़े, रपिये तो गए, 10 लाख ले तो एक ले गया, और वो 1 करोड़ 40 लाख वो नाटे सै। हम तो लुट के बर्बाद हो गए भाई। बेटा, सैनी, बोल लो ले। अर्जुन, अर्जुन, रोक, रोक। अर्जुन, तू समझा दे उसने। तन्ने मैं अपनी समझी थी माँ कदे? अपनी समझ नै तो सब किमे बात बताती। जी में आया उस तै रपिये बांडे जित तो। बेटी, किसे तै गलती हो जाया करे, तो नू छोड़ के थोड़ी जाया करे है। के होया यो? नाश हो गया। हे भगवान, यो के हो गया? रपिये भी गए, जमीन भी गई, बेटे बहू भी गए। कुछ ना बचा ही जाना। आगे उड़े उस मोड़ पे। उससे गए, उससे भी घणी खराब माटी होगी। किमे हाथ पल्ले भी कोनी रहा इब तो।